नहीं रहे ना, अब आज रोहा तो। मैं रोहूँ, सही बोल रहा हूँ जी। रोए है ना? कैसे रोए है? ये मन में रोहूँ। सुन रहा है ना तू। नहीं संगी, नहीं। धीरे धीरे, का फीलिंग आत, देखा ना, का फीलिंग आत। तो फीलिंग तो ये है। फीलिंग जगात, प्यार मोहब्बत करो, फीलिंग जगात है। हाँ। सुख में सब साथी, दुख में न कोई। ए मेरे खेमलाल, ए मेरे खेमलाल। ठीक है, कैसा खेमलाल? नहीं, अब नहीं खाऊंगा, सही। कहना और करना में बड़ा अंतर है खेमलाल। कब तोर जी भरना नहीं आज के लिए हो जाए। तू पा खेमलाल गा, तू कुकरी खाए में ऐसे होता है, होता है, होता। ताकड़ी के धीन धा, ताकड़ी के धीन धा, धीन धा, धीन धा, ताक, धीन, ताक, ठाय, ठाय, डिंग। लड़े पीछे। अरे। तो बता का हो गइस हे तोला? लड़े पीछे करत है। ये तो का बोलथे रा? केस टूटी। केस टूटी, बाल तोड़ कथे, है नहीं? तो का गलती करे रहिथे अब? अब यह तो वही सब कुकरी मच्छी के वही लागत हे गा। तो संगवारी हो, ये जे खेमलाल जी है ना, ये जो जितना गर्मी अभी सीजन रहिस ना खेम तो, तेना ओमे ना तेना मांस, मछरी, चिकन, अंडा, जितना भी गरम चीज रही, हाँ। ओला ना ते खा रहे। खा रहे, खा रहे। और तो हीट जगह में रहत रहे कंपनी में। हाँ, वहाँ भी रहत रहे, हाँ। तो ओमे के जो है लक्षण तो दिखाही, है ना, जैसे ही भपकी के मौसम आइस हे, पानी वानी गिरे तो भपकी में ना निकल गए हो। एला कथे बाल तोड़, और एला जो है आज खेमलाल ला, ये तकरीबन कितना, 5-6 दिन हो गए, एक हफ्ता हो गया। हाँ, एक हफ्ता मान के चल के। एक हफ्ता हो गई, और एक हफ्ता के बाद यह पाके है, और एला जो है आज ना चीर फाड़ करके ऑपरेशन कर दो। कम बात करबे ना। हाँ, सरदार, हाँ, हिम्मत तो लागत हे, आगे तो हिम्मत आइस हे। उसन में तो अभी पड़े करत हे। हाँ, नहीं। चला देखते ना का प्रोसेस है। हाँ। पहले एला जो है ना, गुनगुना पानी डाल ना, पानी के साथ डाल ना, तो भिगो। पट्टा था वहीं की रे। कौन में हो क्या था? अरे चिखला पानी ही खेमलाल नहीं, तुमन क्या तो पूरा चिखला का पूरा, हाँ, नहीं। बहन की पूरा ना, पूरा दुनिया, दुनिया चीर के आया हम। पूरा आया। उठी बैठे ना। रोसा है बहन की। उठी बैठे ना, पाके, डिटेल। पाके। देखा ना। आ गइस ना समय। पाके है कैसे बहन की? समय आ गइस ना, लाल हो गई। निकला, निकला ना। नहीं, नहीं, तू मत छुआ। बोला खुद ला करन देवा, धोन देवा पहली। तहाँ ना वहाँ ना एकरे। वो पाके है। हैं? पाक गए जी, लाल हो गए पूरा। नहीं तो पाके के अलग दिखन संगे पूरा साथ में इतना पाके नहीं है, पाके च नहीं है तो लाल दिखत में एकदम। पाके अलग दिखथे, मतलब पाके रही ना टप टप ले एकदम फूल जा रही, अगर सबसे दिख, सबसे फूल गए पहले कम रही। ए, देखा, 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 देखा। पहले कम रही। अरे, खोला ना, खोला, खोला। खोला, खोला। नहीं रहे ना, अब आज रोहा तू। मैं रोहूँ, सही बोल रहा हूँ जी। रोए है ना? कैसे रोए है? ये मन में रोहूँ। सुन रहा है ना तू। नहीं संगी, नहीं, एक ठो के, ओकर में एक ठो गाना बने है, रोए वाला गाना, तो याद है। वो अस्किच पिक्चर के लास्ट में जो हीरो, हीरोइन, हीरो हा। ये देखिए, कट, कट कर। मतलब थे ना। नहीं, ओती ले कट, कट ला छोड़, ओला कर। ओला कर, ओला कर। भुला देना मुझे, है अलविदा तुझे, तुझे जीना है खेमलाल मेरे बिना, कथे। हाँ, उसने होथे। धीरे धीरे, का फीलिंग आथे, हाँ, का फीलिंग आथे। तो इसमें फीलिंग तो ये फीलिंग जगा, प्यार मोहब्बत का फीलिंग जगा दे। करो ना, वो जग तो है जी। मत रहा ना तू। अरे, अबे तो थोड़ा सा रुका ना हो। काम है। संगवारी हो, देखा, हमर का कहते, खेमलाल हर बेचारा हर अभी केटुटी हो है, केटुटी बहुत खराब बीमारी है, मतलब माता के संतान है, आय हथे एकदम नसे नस में होथे। मोर खाने 21 ठा हो रही, त मैं वहीं भोग डार रहे, ना रात के सुते, ना दिन के सुते, ना खाए के सुख, ना पिए के सुख, तो पूरा नसे नस में होथे, कुछ कर नहीं पा, बुखार भी जोरदार है में। ज्यादा तो वो पीरा में ना खेमलाल आज जूझत हे, तोला हमन हिम्मत दे आए हैं। हर समय, हर वक्त हमन तो हिम्मत दे वाला हन, तेकरे खेमलाल हिम्मत देथन। खेमलाल बहिन टूरी बगैर काम ला कर देथे। लेकिन निकालबो ओकर छेला ला, आज ठीक करवा चला। आज के ब्लॉग के नाम लिख देबो, हिम्मत वाला। हिम्मत वाला। सुनील सेठी, अक्षय कुमार के। हाँ, अक्षय कुमार के। तब से टूटी हो है, तो निकालबो भी आज, लेकिन वो ठीक करके ही रहबो खेमलाल ला। खेमलाल के दुख ला देखे सकन, केटुटी हो गिसे खेमलाल ला। खेमलाल ला कुखर रोवत हे वो संगी गा। भाई भाई में अक्सर होता है, होता है, होता है। भाई भाई में नहीं है, कुकरी खाई में। कुकरी खाई में होता है, हाँ। कुकरी खाई चक्कर में ऐसे होता है, होता है, होता है। मारे रिस लेग पीस ले दांत कन चाप के, अउ तुम दोनों खाए रिन दांत चाप के। हाँ, भोग ला तो करिया ता दुख ला तू पा, खेमलाल गा। तो कुकरी खाए में ऐसे होता है, होता है, होता। ताकड़ी के धीन धा, ताकड़ी के धीन धा, धीन धा, धीन धा, ताक, धीन, ताक, ठाय, ठाय, डिंग। बंधा हे खाली। लव खोल ले लागे। खेत जाने पाके तो नहीं भाई लागत है यार, लेकिन खोल जा रहा, चला करके। दमदार सड़थे, सड़ा देथे अंदर अंदर, तहाँ ले निकाल देथे। कोशिश तो करे रहे हन, पाक जाही त निकल जाही कहिके। त अभी किसे लागत हे? हरू लागत हे कि पिरात हे? हरू लागत थोड़े से। सफाई करे हे तेकरे बर हे। ये तुम्हारे हिसाब से मसक के देखा, पीप निकलही तो समझ, लेकिन पीप खून भी निकलत नहीं ना, पीप निकलत नहीं। पीप निकलना चाहिए, ऑटोमेटिक पीप निकलती तो होती कि हाँ, पाके हे। हाँ, तो जैसे खीला छोड़िया ना, तो पीप निकलते स्टार्ट हो जाथे तुरंत। ओला मेहनत करे बर नहीं लागे। हाँ। तो संगवारी हो, एकर आज के तो खेमलाल के घाव के ऑपरेशन नहीं हो पाइस, नेक्स्ट टाइम देखबो, है ना। लेकिन जो पहले टेंशन रहिस, वो खतम होइस का दे। हाँ, वो खतम हो गया था। नहीं, फूले है नहीं। ओतका तो होही गा, ओला निकाल, साफ कर लो ढंग से। फाटा ला। चली।